ये उस समय का भजन है जब भगवान कृष्ण राधा बन के माता जसोदा जी के पास आते हैं। आइए भजन के माध्यम से सुनते हैं कि राधा बनी के कान्हा अइले कहले सुना है मैया, जमुना तट पे अचरा धके भरले कुंवर कन्हैया त झटका दे के काला छड़ा छटकाई गईले। देख अंगुरी हमार मुरुकाई गईले, देख अंगुरी हमार मुरुकाई गईले। राधा बन के कान्हा अइले कहले सुना है मैया, राधा बन के कान्हा अइले कहले सुना है मैया, जमुना तट पे अचरा धके भरले कुंवर कन्हैया त झटका दे के काला छड़ा छटकाई गईले। देख अंगुरी हमार मुरुकाई गईले, देख अंगुरी हमार मुरुकाई गईले। और आगे भजन में कहना है अंगुरी दबा के दांते सुसुके कन्हैया, लोर पोछी पोछी के मानावतारी मैया। अंगुरी दबा के दांते सुसुके कन्हैया, लोर पोछी पोछी के नावतारी मैया। चुप हो खरानी, आवेले कन्हैया जी तो हम पूछतानी, आवेले कन्हैया जी तो हम पूछतानी। कहे जसोदा डंडा लेके बैठब आज दुआरी, कहे जसोदा डंडा लेके बैठब आज दुआरी। ऐसन करब पिटाई परी है गोड़ परिया बनवारी की तबले राधा आइली भेद पकड़ाई गईले। देख अंगुरी हमार मुरुकाई गईले, देख अंगुरी हमार मुरुकाई गईले। मैया कहेली तू लोग चली जा दुआरे, दोनों जाना खोला साड़ी होई जा उघारे। कहेले कन्हैया मैया लाज हमारा लागे, हम भागल नइखी उहे खोलस पहिले आगे। मौका पवले कृष्ण कन्हैया भगले हाथ छोड़ाई, मौका पवले कृष्ण
कन्हैया भगले हाथ छोड़ाई। तब मैया जननी सब मनीष कान्हा के चतुराई कराही। राही मौका पाके कान्हा जी फराई गईले। देख अंगुरी हमार मुर्गाई गईले। देख अंगुरी हमार मुर्गाई गईले। राधा बन के कान्हा अइले कहले सुना हे मैया। जमुना तट पे अचरा धई के भरले कुंवर कन्हैया तो झटका दे के कारा छरा छटकाई गईले। देख अंगुरी हमार मुर्गाई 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 गईले। प्रेम से बोलिए वृंदावन बिहारी लाल की।